जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हो, त हमू मन ह स्वस्थ हाबन। तब संगवारी हो, कल हरे महाशिवरात्रि, तो महाशिवरात्रि के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। तो संगवारी हो, आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो कि हमन ह महाशिवरात्रि के एक दिन पहिली हमन ह का का तैयारी करथन, ओला आप मन ह देखे बर मोर ब्लॉग में शुरू से अंत तक बने रहू संगवारी हो। तो चलो हमन ह चलथन अपन ब्लॉग के तैयारी में। पेंटर भैया ह आगे हाबे अउ आके अपन पेंट ला मिलाए ला धर ले हाबे, काबर कि पेंटर भैया ला हमन ह बुलाए रहे हाबन, हमन मंदिर ला पोताना हे ऐसे करके। तो पेंटर भैया ह पेंट वगैरह लेके आए रहिस हाबे अउ ए देखो मंदिर ला पूरा खाली कर डले हाबे, जतका अकन भगवान मन रहिस हे, माता मन रहिस हे, तो सब ला बाहर में हमन ह निकाल दे हाबन, काबर कि बाहर में एकर सेती निकाल दे हन, मंदिर के अंदर में पेंट होवत हे ऐसे करके, तो फिर अच्छा पेंट हो जही सूखही, ओकर बाद में हमन ह ले जाके जमा देबो। तो पेंटर भैया ह अंदर के, मंदिर के अंदर के पेंट ह हो गे हाबे, होए के बाद में ऊपर ला भी कर ले रहिस हे अउ आजू बाजू के दीवार ला भी कर डले हाबे। त करे के बाद में सबसे लास्ट में गोल्डन वाले कलर ला पेंट करत हाबे। तो गोल्डन वाले पेंट ह पेंट होथे त ओकर बाद ये गोल्डन कलर ह बहुत सुंदर से दिखथे। ऐसे करके गोल्डन कलर ला हमन ह लगवाथन। तो गोल्डन कलर जो हाबे ओकर जो शाइनिंग रथे वो बहुत ही ज़्यादा अच्छा दिखथे। ऐसे करके तो गोल्डन कलर के पेंट ह लगत हे। और एक तरफ माँ ह साफ सफाई में जुट गे हाबे, काबर कि साफ सफाई करत रबे तब बहुत ही अच्छा रथे ऐसे करके, और नहीं तब फिर हमर यहाँ बहुत सारा चूहा हाबे, त चूहा मन ह अंदर में घुस के जितना बैठे के रथे ओ सब ला कुतर डले हाबे। अउ माँ ह पेपर रखे रथे अंदर में, त पेपर ला भी ह चूहा ह छोटे छोटे कुतर के टुकड़ा कर डले हाबे। अउ मैं भी ह साड़ी रखाए रहिस हे मोर, त मोर साड़ी ला मैं भी ह फाल लगा देथों। ऐसे करके फाल ला लगात रहे हों, त मोर मिष्टी बेटी ह बहुत मस्ती करत रहिस हाबे। त पीछे साइड देख सकथो आप मन ह कैसे मोला बहुत परेशान करत रहिस हे, त परेशान करत हे मोला। तब संगवारी हो, आज बनावत हन हमन ह तिवरा के सुकसा भाजी। तब मैं तिवरा ला निकाल रहे हूँ, एदी थोड़ा से आधा निकाल रहे हूँ। ओकर बाद दो ठो भाटा निकाले हूँ, काबर कि आज तिवरा के भाजी में हमन ह भाटा डाल के बनाबो ऐसे करके। और फिर थोड़ा से चना दाल निकाल रहे हूँ, एला धो के भिगा ले हूँ और टमाटर ला भी धो ले हूँ। इतना सारा टमाटर लेबो और इतना सारा सब ला मिक्स करके हमन बनाबो। तो चलो मैं जल्दी जल्दी काट लेथों, ओकर बाद मैं हा दिखात हूँ। ये देखो, अब मैं हा कुकर में सब ला डालत हूँ, दाल ला डाल रही हूँ, टमाटर ला डालत हूँ, ओकर बाद में मैं हा ये वाला तिवरा के सुकसा भाजी डालहूँ, फिर ऊपर में भाटा डालहूँ। चलो फिर सब ला डाल के मैं हा आप मन ला दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, अब मैं हा कुकर में सब ला डाल चुके हूँ, काबर कि कुकर में जल्दी से पक जाही ऐसे करके। अब फिर मैं डालत हूँ नमक। नमक ला थोड़ा कमी टाइप के डाल दे रथन, काबर कि बाद में कहीं ज्यादा खर हो जाही त नमक ला निकालत नहीं बने, कम हो जाही तब भले डालत बन जाही। तब फिर अब मैं हा कुकर में 2 गिलास पानी डाल देथों, काबर कि भाजी हा सूखे वाले हरे, त सूखे वाले भाजी हरे, तब वो हा पानी ला सोखी। तब फिर मैं गुंडी से पानी निकालत हूँ और निकाल के एमा डाल देथों। त सुकसा भाजी जो है वो पानी ला सोख के रखे रही। तब फिर मैं हा डाल रहे हूँ पानी। अब एला थोड़ा देर हमन हा भिगा के रख दे रथन 15 मिनट, जाकि वो जो भाजी है वो हा अच्छा से भीग जाए रही। और भीगे के बाद हमर भाजी हा पक गे हे। अब मिर्ची, लहसुन और तिली के फोरन लगा के कढ़ाई में बघाट ले हन। हमर तिवरा सुकसा आप मन ला कैसे लगिस हे, ओला आप मन हा कमेंट करके जरूर बताहू। हाँ, अब गेट खुल गया है। मिष्टी ले रही है दूध, दूध ले ली है मिष्टी। ये देखो। हाँ। ये देखो। और कौन पिएगा दूध? हैं? कौन पिएगा दूध? मैं। मिष्टी पिएगी दूध। देखो संगवारी हो, यही गाय के ये हरे बच्चा, एकदम छोटे से है, एकदम सुंदर है, साफ सुथरा एकदम। और ये हरे गैया जो कि ओकर माई हरे, अउ ये हा आजी जनम ले हे, अउ जनम ले के बाद में ये दे धूप में टहलत भी हावे, अउ पता नहीं काकरो गाय होही, पर ये हा घूमत हे। हमन ह दोनों देरानी जेठानी ह चावल निमारे बर बइठ गे हावन, काबर कि ओमा बहुत सारा धान गोटी रिहिसे, अउ चावल ला निमार के रख देबो, हमर घर सगा आने वाला हवे। अइसे करके हमन ह दोनों झन ह बइठे हावन, काबर कि मंदिर के पूजा होथे, त हमन ह पास के रिश्तेदारी मन ला पूछ लेथन, त सब सगा सोदर मन घलोक आए रथे, त तब मेहा आज अपन भगवान मन के कपड़ा ला धो डले हों, अउ धो के मेहा सबला सुखा डले हों। ए देखो, आज मेहा काबर एक दिन पहिली मेहा सबला कर लेथों, तब ठीक रथे। त दोनों पालकी ला मैं भी हा मांज के धो के सुखा डले हों, अउ दोनों तीनों भगवान ला मेहा अच्छा से नहला के ओला भी थोड़ा से धूप दिखा देथों, तो फिर पानी वगैरह म रथे तो फिर झड़ जही अउ सूख जही, अइसे करके। तब फिर रामायण के कपड़ा भी रिहिसे, त रामायण के कपड़ा ला भी मेहा धो दे हावों, अउ सब भगवान के कपड़ा ला धो दे हों, माला मन ला भी मेहा धो दे हों। फिर एकर बाद एहा सूख जही, अच्छा धूप में सुखा दे हों, सूख जही, ओकर बाद मेहा भगवान मन ला पहना के मेहा कंप्लीट ओकर जगह में मेहा रख दूहूँ। अब संगवारी हो, मोर भगवान के कपड़ा मन हा सुखाए रहे हों धो के, त ओहा अब सुखा गे हे। तब सुखाए के बाद मेहा भगवान मन ला कपड़ा पहना डले हों, अउ आप मन ला मेहा बैक कैमरा से दिखात हों कि मोर भगवान मन कपड़ा पहने के बाद कतना सुंदर लगत हे। ये देखो संगवारी हो, मोर कृष्ण भगवान मन ला मेहा कपड़ा पहना डले हों, दोनों कृष्ण भगवान ला मेहा कपड़ा पहना डले हों। अउ पहनाए के बाद ये वाले बड़े वाले पालकी में मेहा दोनों भगवान ला बैठा दे हों। ओकर बाद फिर साईं बाबा ला भी मेहा कपड़ा पहना डले हों, धो के सुखाए रहे हों, सूख गे, तहान ओकर बाद मेहा कपड़ा ला पहना डले हों। पहनाए के बाद जो छोटे वाले पालकी रिहिसे, ओमा मैं एक झन साईं बाबा ला बैठा दे हों, काबर कि ओमा ही ओ एक ही आ सकथे, अइसे करके। और ये बड़े पालकी हे तो दो ठो कृष्ण भगवान हे, तो दोनों कृष्ण भगवान ला मेहा एक साथ कर दे हों और साईं बाबा ला मेहा अलग कर दे हों। तब फिर दोनों ला अब पहना डले हों कपड़ा, पहने के बाद फिर बहुत सुंदर लगत हे। कृष्ण भगवान ला मेहा ओकर जगह में रख दे हावों। अब रखत हों साईं बाबा ला, काबर कि बड़े वाले पालकी ला मेहा पीछे रखे हों, अउ ओकर बाद फिर छोटे वाले ला, पालकी ला सामने रखे हों, काबर बड़े वाले हा थोड़ा बड़े हे अउ छोटे वाले हा थोड़ा छोटे हे, अइसे करके तो मेहा एमन ला जमा के रख डरे हों। तो बहुत सुंदर से मोर आज भगवान मन हा तैयार हो गे, काबर कि काली बर एकर मन के सब पूजा होही, एकर वजह से तैयार हो गे हे। तब संगवारी हो, हमन हा शाम के समय में गे हावन बेल पत्ता ला तोड़े बर। त बेल पत्ता हा तो बहुत ऊपर ऊपर में रिहिस हाबे, त हाथ से तो टूटत नहीं रिहिस हे, ओला कुछ लोहा के राड से खींचे ल पड़त रिहिस हे। ये देखो कितना ऊपर हाबे बेल पत्ता हा, तो लोहा के राड से हमन हा खींच के तोड़त रहे हन। तो फिर अउ मन हा साथ में गे रहे हन, तो सब झन हा खींच खींच के तोड़त रहे। तो मैं भी हा ये देखो कैसे डंगाल ला खींचत हावों, ओमा खूब लंबा लंबा कांटा भी रिहिस हाबे। शिवरात्रि बर हमन हा हमर मंदिर के पूजा बर हमन हा आज शाम को बेल पत्ता तोड़े बर गे रहे हन। तो मोर बेटी मन भी हा मोर साथ में गे रहिस हे बेल पत्ता तोड़े बर। त हमन हा बेल पत्ता तोड़ ले हन। ये देखो हमन हा पकड़े हन बेल पत्ता, काबर कि बेल पत्ता हा बहुत ऊपर में रहिस हे, त तोड़े में बहुत मुश्किल जात रहिस हे। त हमन बाजू वाले घर के सीढ़ी ला मंग के और सीढ़ी से ऊपर में चढ़े रहेन। चढ़े के बाद में हमन हा बेल पत्ता ला तोड़ ले हन। अब घर में एला छटाई करबो।